सब लेते बड़ मजा माला देखिए के ताजा सब लेते बड़ मजा माला देखिए के ताजा लोग कहेला कि हई कारे सब लेते बड़ मजा माला देखिए के ताजा लोग कहेला कि हई कारे हई जमुनिया के लइका रे ढोली खोद ले बतई कारे हई मैनपुर के लइका रे ढोली खोद ले बतई कारे Recording by Arohi Recording Studio. सोने भी संभरा में आई बारात हो ढोड़ी के देखी के कट गईल रात हो सोने भी संभरा में आई बारात हो ढोड़ी के देखी के कट गईल रात हो देखी जो बनाओ कार लोग ठोकर कपार देखी जो बनाओ कार लोग ठोकर कपार लोग कहेला कि हई कारे हई जमुनिया के लइका रे ढोड़ी खोद ले बतई कारे हई मैनपुर के लइका रे ढोड़ी खोद ले बतई कारे Music by Mantu Mani. विकी वीरेंद्र से कैसे बताई राइटर अरविंद के साथे में जाइबे विकी वीरेंद्र से कैसे बताई राइटर अरविंद के साथे में जाइबे धीरज लेते बड़े मजा माला देखिए के ताजा अमन लेते बड़े मजा माला देखिए के ताजा लोग कहेला कि हई कारे हई जमुनिया के लइका रे ढोड़ी खोद ले बतई कारे हई मैनपुर के लइका रे ढोड़ी खोद ले बतई